दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। नाम इन्ना डॉक्टर मिखाइल तिग्गस गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो देरी मा नन्दन और ओरे नन्दन। इसन रई डॉक्टर मिखाइल तिग्गा। तो ई डॉक्टर मिखाइल तिग्गस नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे एन्देर एन्देर नंजस, इसी गही जीवनी नाम एरदत। तो मिखाइल तिग्गस लोहरदगा जिला ता सिंहपुर पद्दन ता प्रभु सहाय तिर्कीस गही चोन्हा ख़द्दस रहचस। कड़रू राँची नू एड़पा कमचस की इसानुम रआ लगियस। तो ईस लोहरदगा जिला ता सिंहपुर पद्दन ता तो रहचस, लेकिन कड़रू राँची नू एड़पा कमचस की असानुम रआ लगियस। आस मेडिकल स्कूल, ट्रेनिंग स्कूल अरा हाई स्कूल नू असन इसन नलख नंजस। ख़ोख़ा नू आस बिशप वेस्टकोट यूरोपियन बीज लुरकुड़िया नू बचतआ गे चाजरस। तो ईस शुरू नू एन्देर नंजस, ईस भी असन इसन भटकरस, medical school, training school, high school, असन इसन नलख नंजस और फिर लास्ट नू इसन वेस्टकोट यूरोपियन बीज लुरकुड़िया नू बचतआ गे चाजरस। एका बेड़ा नू उन्नति समाज आदिवासी हवाल अतखा ओथरआ लगिया, आ बेड़ा आस हवाल अतखा नू नगद नगद दोहा चौपाई कुँड़ुख़ नू ओथरस। तो एका बारी आदिवासी समाज हवाल अतखा ओथरआ लगिया, आ बेड़ा आस अतखा नू नगद नगद दोहा चौपाई कुँड़ुख़ नू ओथरकस रहचस। ने डॉक्टर मिखाइल तिग्गस। मुन्द एरदत। इसन रई 1939 ईस्वी चान नू डॉक्टर मिखाइल तिग्गस कुँड़ुख़ बचना गही मुन्ता पुथी टूड़ियस दरा चिपताचस। तो 1939 ईस्वी चान नू कुँड़ुख़ बचना गही पुथी टूड़ियस दरा हनी चिपताचस। मुन्द एरदत। 1952 ईस्वी चान नू ईस गही टूड़का नन्ना कत्था अरा कत्थ बिल्ली इदऊ कुँड़ुख़ कत्थाइन पुथी बीड़रा। तो ईद एका हनी चान बीड़रा, 1952 ईस्वी चान नू। इदी संगे संगे ईस गही टूड़का अलखना रिरियारना पदिक्कर गे अंगियाना पुथी रिझवाना अरा लूर गही महबा गुट्ठी हूँ बीड़रकी रई। तो इदी संगे संगे इबड़ा पुथी हूँ ईस गही बीड़रकी रई। ईस चाल खोजा कुँड़ुख़ अंग्रेजी हिंदी कोस कमचस दरा टूड़चस मुन्दा चिपरआ पोल्ला। तो ईस एन्देर नंजस, ईस ओन्टा और पुथी हनी टूड़चस, चाल खोजा कुँड़ुख़ अंग्रेजी हिंदी कोस कमचस, पहें ईद बीड़रआ पोल्ला। तो डॉक्टर मिखाइल तिग्गस गही बारे नू अख़ना या इसी गही जीवनी इन्दम रहचा। तो इया नमा गे अख़ना गही इहे सब चाड़ रई का डॉक्टर मिखाइल तिग्गस एस्ता रहचस, तो लोहरदगा ता रहचस, और हनी एका जिला ता रहचस, तो लोहरदगा ता, और एका पद्दा ता रहचस, तो सिंहपुर ता। ईस भी हनी, ईस फिर एन्देर नंजस, कड़रू राँची नू एड़पा कमचस, दरा असानुम रआ हेलरस। शुरू नू ईस मेडिकल हनी स्कूल नू, ट्रेनिंग स्कूल नू, फिर ट्रेनिंग स्कूल नू, अरा हाई स्कूल नू, असन इसन नलख नंजस, और फिर उसके बाद यूरोपियन बीज लुरकुड़िया नू बचतआ गे चाजरस। और फिर ईस गही दोहा चौपाई कुँड़ुख़ नू भी ईस ओथरस। और फिर उसके बाद इसन 1939 ईस्वी नू पुथी हूँ टूड़ियस, 1952 ईस्वी नू टूड़ियस, और फिर लास्ट नू इसन हिंदी कोस कमचस, मतलब अंग्रेजी हनी खोज इसन नंजस, कुँड़ुख़ अंग्रेजी हिंदी कोस कमचस, पहें ईद एन्देर मंजा, बीड़रआ पोल्ला। तो इदिया ई बग्गे अख़ना चाड़ रई। अब नाम एरदत और ओन्टा टूड़ुस गही बारे नू। तो मुन्द एरदत। तो नाम अक्कुन तीसरा नंबर नू एरोत, पंडित आयता उराँवस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो ई पंडित आयता उराँवस गही भी नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अकय हनी महबा रई। तो इदिन एकदम बढ़िया से दो तीन बार बचना गही चिहुट ननके, और वीडियो दव मल दव लग्गो अदिन भी कमेंट नू तेंगके। तो ओरे नन्दन पंडित आयता उराँवस गही जीवनी। पंडित आयता उराँवस गही कुन्दुरना खतरना 1907 ईस्वी चान नू जिला ता सिझवा घाघरा पद्दा नू मंजकी रहचा। ईदिम आस गही अद्दी पद्दा तली। तो ईस एका ईस्वी चान नू कुन्दुरकाचस, तो 1907 ईस्वी चान नू राँची जिला ता सिझवा घाघरा पद्दा नू। इदिम आस गही पद्दा तली। पंडित आयता उराँवस कार्तिक बबुस गही गुरु रहचस। तो ईद इसन नमा गे अख़ना लेखा इसन भी नमा गे चिहुट नन्ना रई का पंडित आयता उराँवस नेखा गुरु रहचस, तो कार्तिक बबुस गही गुरु रहचस। मुन्द एरदत, पंडित आयता उराँवस नलख ती मास्टर रहचस। तंगआ कत्था अरा नलख पत्त नू अकय पंखराज रहचस। ईस गही नामे गही अकय नामजद्दी चोचकी रहचा। तंगआ कत्था अरा नलख पत्त नू खरा पंखराज गुने आसिन पंडित नामे ती हुदा चितारा। तो इसन बाचका रई कि पंडित उराँवस एन्दरा रहचस, पंडित उराँवस मास्टर रहचस, तंगआ कत्था गे अकय पंखराज रहचस, और ई तंग्है कत्था या ईस गही नामजदी चोचका करने या ईस गही नलखन एरर की इसिन पंडित आयता उराँव या पंडित बाना इसिन ओरे मंजा। मुन्द एरदत, अन्तले पंडित आयता उराँवस नामे ती अकथारस, मतलब ईस गही नामजदी चोचकी रहचा या ईस गही नलखन एरर की पंडित आयता उराँव नामे करी अकथारा। मुन्द एरदत, आस गही क्लास नू बरआ गे बचऊ पेल्लर जोंख़र अपा पुती मना लगियर। तो ईस मास्टर भी रहचस, तो ईस बचतआ लियस, तो ईसी गही क्लास नू बरआ गे पेल्लर जोंख़र अपा पुती मना लियस। अकय दव लेखा पढ़तआ लियस। इसलिए मुन्द एरदत, कटको गहड़ी मल ननोर, आस हूँ क्लास मल अम्बरना नेका अदिन खरा चिहुट नना लगियस। तो ईस गही क्लास नू पढ़आ गे, बचआ गे आलर बरआ गे, पेल्लर बरआ गे अपा पुती मना लगियर, और एक दिन भी क्लास गुट्ठी मा अम्बरआ लगिया, और ईस हूँ मल अम्बरना लेखा अदी गही खरा चिहुट नना लगियस। पंडित आयता उराँवस एच.एस. कोहालूर कुड़िया गुमला ता खरा दव अरा कोहा मास्टर रहचस। तो पंडित आयता उराँवस एस्ता रहचस, एच.एस. गुमला हाई स्कूल ता खरा दव और कोहा मास्टर रहचस। तो इदिन नमा गे दो तीन बार बचना रई, काहे कि अगर पंडित आयता उराँवस के बारे में भी अगर टूड़ा गे निबंध जैसे चिल बरई, होले इदिन नमा गे अख़ना गही चाड़ रई। तो रहचस। एकन्ने आ बेड़ा नू राँची जिला स्कूल गही नामे रहचा, अन्नेम एस.एस. हाई स्कूल गुमला गही हूँ नामे मना लगिया। तो आ बेड़ा राँची स्कूल गही एकासे नामे मना लगिया, अन्नेम एस.एस. हाई स्कूल गुमला स्कूल गही भी नामे मना लगिया। आ बेड़ा नू एस.एस. हाई स्कूल गुमला गही मास्टर बन्ना का मन्ना अकय कोहा कत्था रहचा। हाँ, तो आ पहिले समय नू, आ घली नू इस्ता हाई स्कूल या कोहा मास्टर बन्ना अकय कोहा कत्था रहचा। मुन्द एरदत, पंडित आयता उराँवस तंगआ आलारिन अरा अयंग कत्थन चोदआ परदआ गे अजगुत तिहा नना लगियस। तो पंडित आयता उराँवस एन्देर नना लगियस, तंगआ आलारिन उठुआ गे, परदआ गे अजगुत तिहा नना लगियस। आस गही टूड़का पाड़का आना आदि अरा सिरा सिता कुँड़ुख़ कत्थ डंडी बिनती ता गा सौंसे कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे ओन्टा कोहा भेंट तली। तो नम्है इसन ईद भी अख़ना गही चाड़ रई कि आना आदि अरा सिरा सिता कत्थ डंडी ने टूड़की रई। तो ईद पंडित आयता उराँवस। ईद नम्है अक्कुन एरा आना आदि, ईद नम्है एकासे जना गना जैसन मंजा केरकी रई। तो इदिन नमा गे अख़ना चाड़ रई, आना आदि ने टूड़की रई, एन्ने नीकिम भी मेन्ना सकनर। तो इदिन नमा गे फटाक के जवाब चिअना मनो पंडित आयता उराँव। अक्कुन ईद नम्है एकासे जना गना मना टूड़का रई, हनी अन्नेम ईद भी नम्है आना आदि कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे टूड़का रई। और ईद पंडित आयता उराँवस गही नमा गे चिच्चिका कोहा भेंट तली। पंडित आयता उराँवसिन सकिस्ता अरा रीत शिष्ट कत्थपंडी गही बंगस बाचका रई। आना आदि कुँड़ुख़ ख़ोंड़हा कत्थडंडी बिनती। तो आना आदि कुँड़ुख़ ख़ोंड़हा बिनती नमा गे एका नम्है हन्नी ख़ोंड़हा बजर सोबचा, तो इसिन एन्देर भी बाचका रई, आना आदि कुँड़ुख़ कत्थपंडी, इसिन मतलब रीत शिष्ट कत्थपंडी गही बंगस बाचका रई। तो और ईद आना आदि कुँड़ुख़ कत्थडंडी बिनती, और इसिन एन्देर बअना रई, बआ लगी अदिन एरदत। बिनती गही ओहमा, माने बक गही चाजना, कड़ी गही मेल जोल, अरा अदी गही कत्थन, एका बीरी रागे नू पाड़नर आ बीरी लग्गी का बुका दिम नुकरआ लगी। हाँ, तो ईद बअना रई का जे ई पंडित आयता उराँवस गही ओहमा, बक, चाजना, ऐसा ऐसा चीज अरा आना आदि ई सब लिखचका रअदस, टूड़का रअदस, इदिन नाम एका बारी बाचदत का पाड़दत, आ बाकी नमा लग्गा हेरी कि बुक्का दिम नुकरआ लगी, एन्ने लग्गा हेरी। मानिम अनाआदि कुँड़ुख़ डंडी बिनती आलर गही जिया कया नू रहचा बसचा केरा। हाँ, ई बात गा रई दिम। ईद नम्है अनाआदि नम्है कुँड़ुख़र गही जिया कया नू रहचा बसचा केरकी रई। इन्ना अनाआदि कुँड़ुख़ बिनती ती धर्मेसिन गोहरारनर। अनाआदि बिनती कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू अमर मंजा केरा। अमर मंजा केरा। अक्कु गा एन्ने मंजा केरा का एवंदा गूटी कुँड़ुख़ ख़ोंड़हा रओ, आ गूटी पंडित आयता उराँवस अरा अनाआदि कुँड़ुख़ बिनती उज्जनुम रओ। तो एन्ने मंजा केरा अक्कुन का हनी जा हनी गूटी कुँड़ुख़ हनी ख़ोंड़हा रओ, आ गूटी पंडित आयता उराँवस गही नामे अरा अनाआदि उज्जनुम रओ। आलर गही बई ता कत्था अरा बक मंजा केरा। हाँ, इदा एन्देर मंजा केरा, आलर गही बई ता कत्था अरा बक मंजा केरा। मुन्द एरदत, अनाआदि कुँड़ुख़ कत्थ डंडी गही महबा अरा गुद्दा कत्थन गड्डी जिया ती एरा ख़ने पंडित आयता उराँवसिन कुँड़ुख़ कत्थपंडी गही बंकिम चंद्र चट्टोपाध्याय दिम बआ ओंगदत। तो इसन बआ लगी कि अनाआदि जैसे जना गण मन एकासे पाड़का रई। तो अदिन ने टूड़की रई आसिन नाम एन्देर बअदत, बंकिम चंद्र चट्टोपाध्याय बअदत मा। तो अन्नेम ईद भी तो नम्है जना गण जैसनुम रई, इसीलिए इदिन बअना कि बआ लगी कि अनाआदि टूड़कन एरर की नाम पंडित आयता उराँवसिन भी हनी बंकिम चंद्र चट्टोपाध्याय दिम बआ ओंगदत। एन्ने इसन बअना ही रई। और मुन्द एरदत, गुमला नवा टोला कार्तिक उराँव कोहाँ लुरकुड़िया डहरे गुसन तंग्है एड़पा नू 1985 ईस्वी चान नू खनन मिंखियस। तो पंडित आयता उराँवस एका ईस्वी चान नू खनन मिंखियस, तो 1985 ईस्वी चान नू, तो एसकन मिंखियस। तो इसन एक बार फिर एन बाचदन चिदन, गुमला नवा टोला कार्तिक उराँव कोहाँ लुरकुड़िया डहरे गुसन तंग्है एड़पा नू 1985 ईस्वी चान नू खनन मिंखियस। तो ई सब नमा गे इया अख़ना चाड़ रई। तो इसन पंडित आयता उराँवस गही जनम एका चान नू मंजा, तो ईस गही जनम मंजा 1907 ईस्वी चान नू। 1907 ईस्वी चान नू मंजा, फिर ईस नेखय गुरु रहचस, तो ईस कार्तिक बाबूस गही गुरु रहचस, तो ईस गही जीवनी ईस एन्दरा रहचस, तो ईस ओन्टा मास्टर रहचस, और तंग्है नलख या ईस गही नाम जद्दी एतना चोचकी रहचा, अदी करने ईसिन एन्दरा बाचर, एन्दरा ईस गे हुदा चितारा, तो ईस गे पंडित नामे करे हुदा चितारा। ईस गुमला स्कूल गही खरा दव अरा कोहाँ मास्टर रहचस, और ईस एन्दरा अनाआदि और सिरा सिता इबड़ा हन्निन भी टूड़का रअदस। पुथिन कत्थडंडिन या इबड़न बाचा टूड़का रअदस। तो इबड़ा नमा गे अके अख़ना चाड़ रई। तो वीडियो एकासे लग्गिया अदिन तेंगके लास्ट नू और लाइक अरा कमेंट ननके चिके और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके दव लग्गो होले। होरमारिन इन्ना दव उल्ला वीडियो एरा गे धइन बाखदन।